विकसित भारत, विकसित छत्तीसगढ़ अभियान के तहत छत्तीसगढ़ के बेमेतरा जिला के तीन विधानसभा क्षेत्र साजा, नवागढ़ अउ बेमेतरा में आज अलग-अलग कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए मौका म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह केंद्र सरकार के कतकोन कल्याणकारी योजना के लाभार्थी मन संग वीडियो कॉन्फ्रेंस के जरिए संवाद करिन। ए मौका म प्रधानमंत्री ह किहिन कि केंद्र सरकार ह अपन पिछले 10 वर्ष के कार्यकाल म प्रधानमंत्री आवास योजना, उज्ज्वला योजना, किसान सम्मान निधि, प्रधानमंत्री अन्न योजना समेत अलग-अलग कल्याणकारी योजना के जरिए लाभार्थी मन के बैंक खाता म सीधा पैसा जमा कराए के प्रयास करत हे, ताकि भ्रष्टाचार ला रोके जा सके। प्रधानमंत्री के कहना रहिस हे कि पाछू विधानसभा चुनाव म जनता के विश्वास के कारण ही भाजपा ला मध्य प्रदेश, राजस्थान अउ छत्तीसगढ़ में सरकार बनाए के मौका मिले रहिस हे। उनकर कहना रहिस हे कि अवइया लोकसभा चुनाव में भी जनता के विश्वास से एक घांव फिर एनडीए के सरकार बने के संभावना बहुत मजबूत हे, काबर कि जनता अउ हितग्राही मन अब भाजपा के गारंटी ला विश्वास करत हें। ए मौका म हितग्राही मन घलो केंद्र सरकार के योजना के सराहना करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।